जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला, छोटे भाई बहनी मन ला बेटा बता ना, बहुत सारे प्यार हे। तो संगवारी हो, एला लगत है थोड़ा से बोर, तो हमन जाने वाला हन घूमे बर, यही कर जाबो, ज्यादा दूर नहीं जात। कैसे? चल। खोल दो जी। आई? अच्छा दिखत रही। खोल ना। चल बेटा। फुग्गा ल देखा तो कर। चलो, कहाँ चलेंगे? मम्मा चप्पल भी नहीं पहनी, वैभव, ऐसी चाल ही है, हैं? मम्मा चप्पल भी नहीं पहनी है। कुछ खरगोश, खरगोश है बेटा, इधर देख, खरगोश है रे। हाथ लगा तो, हाथ लगा तो, हाथ लगा तो, हाथ लगा तो। पकड़, पकड़, बिल्ली को कैसे पकड़ता है? मुंह कैसे करते, मुंह कैसे करते? पकड़, पकड़, पकड़। क्या है रे? क्या है रे? क्या है रे? इसके पास क्या है? गधा। ए, देख तो रे, मुंह कैसे करत रे, देख तो रे। बिल्ली तो एकदम पटक पटक के धरे। देखो कैसा फिसल रहा है, देखो, देखो। मम्मी देखो लगा से, मम्मी। जा रे गधे। ए, रद्दू, कपड़े फाड़ दिया ये यहाँ पे। कहाँ से लाई इसको? किसके यहाँ? अरे, ये देख, ये देख, बाबू आया। क्या बोलेगा? ये देख, बाबू आया, ये। क्या बोलेगा? हाँ, बाबू आया, आजा, आजा। चल ना, खरगोश के पास जाना बेटा, खेलेगा नहीं इसके साथ? आज डायरेक्ट पकड़ लेता है भाई। देखो, हाँ, पकड़, पकड़ उसको। हाँ, पकड़ ना। ना का है क्या वैसे? हाँ, इसको पकड़ ना। जाना बेटा, रुमाल लेके आना रे लल्ला। इसके कानों को रुमाल ले, दुपट्टे से पोंछ दे। पोंछ दिया वो तो। नहीं गधा। चाची। अपन भी सफाई का। चल पति देव, बिल बनाबो। का चीज के? दुकान के बिल बनाबो जी। तो संगवारी हो, सुबह को गुड मॉर्निंग। चल, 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 बिल बनाबो, चल। बहुत ज्यादा ठंड है संगवारी हो, आज तो एकदम ज्यादा ठंड है। कैसे? तो पैंट पहनू बात रहे, फिर चड्डर पहन ले। हैं? तो संगवारी हो, ये सामान मन ह 3 दिन हो गए रखाय, लेकिन अभी तक बिल नहीं बना के, अभी तक बिल बन जाते तो जम भी जाते। आज ये संगवारी मन पता है, ट्रांसपेरेंट कंगन दिखाओ, यही बोलते ना? हाँ। हैं? मतलब ट्रांसपेरेंट कंगन दिखाओ संगवारी हो, मैं खुद पहली बार देखे हूँ। ते कुछ यूनिक कंगन। यूनिक है वो कंगन, हाँ। एक बार में पसंद रहिसे तो सीधा दो डब्बा ले लो। कैसे? है नहीं? तो चल। चलो तो। मैं करना पाना आता जी, देख तो कैमरा में। ये कैमरा ऐसे पकड़, ये आप ऐसे, ये अतना अंदाजा लगा। अतना ठीक है? नहीं, ये दे, ये दे, अतना। अतना ठीक है? हाँ। संगवारी हो, पति देव ना मोला कैमरा पकड़े बर सिखाथे, काबर कि ए री ना कुछ नया ट्राई। ये ऐसे, तब बीच में आवे, ये अतना पान। अतना पान? अतना पान, हाँ। कुछ नया ट्राई करे कोशिश करत हूँ, काबर कि ऐसे ऐसे मतलब बंद चालू करे ना मोला बहुत प्रॉब्लम होथे, ओकर वजह से बेचारा बोलथे कि अच्छा से और ब्लॉगर मन ला जब तक कैमरा पकड़े नहीं आए तो कोई मतलब नहीं कि ब्लॉग करे से। ओकर वजह से बेचारा मैं तोला बता हूँ ना, दे, मैं पकड़ा हूँ तो बीच में आ, ये दे। हाँ, ते बीच में आ, हाँ, मतलब बस ऐसे ही पकड़ना है, मतलब जस्ट अपन सामने, हाँ, ऐसे। ये। है नहीं? ये जो है ना मेन कैमरा, ये है, ये। हाँ। ये है। हाँ। कुर्सी में बैठना जी, नहीं तो बने पीढ़ा में बैठ। नहीं? करिया झिल्ली कहाँ देथे तोला? चिकन। तो भाई ये देखो मंगलसूत्र, ये गहूं दाना वाला मोला ना जी, अब्बड़ दिन के बाद देखे बर मिलिस हे। जब हमार मम्मी पहनत रहिस ना, वो समय रहिस गहूं दाना वाला। हाँ, ये देखो संगवारी, बिस्किट वाले, ये अभी एकदम नया चलत हे पैंडल ह। कैसे? देखे ना, रानी हार हो या कुछ भी हो, ये वाला पैंडल बहुत चलत अभी। और साथ में बिस्किट, ये रे, बिस्किट वाला है जी, एकदम प्यारा लगथे। एक ठो ये सेम टाइप में है, पर एमा बिस्किट है, एमा बिस्किट नहीं है। एला, ये भी अच्छा दिखत हे, चंदा चकोरी। ये देखो, अब एती है सब। ये का हरे? ये है, का कथे, मराठी माला। मोरो कर है ना जी, दू ठन वाला, दू ठन वाला मोरो कर, एकर कते कर रखे हैं, ते मोर याद नहीं है। ये कंगन कैसे लगा? दिखा। एला ते हा अपन चॉइस से निकाले हस। अच्छा दिखे मोला तो। वहाँ पे एकदम ज्यादा चमकत हे, यहाँ देख, चमकत नहीं। नहीं चमकत जी। चमक है, ठीक। हाँ, बहुत चमकत हव। उहाँ ना बड़ अकन कंगन ल देखबे ना, त कइसे पसंद आए नहीं धरे जाबे त ना। अउ घर में लाबे ना, यही चीज अच्छा लगता है। घर में रहबे ना, तो वही चीज मन एकदम मस्त लग जाथे। सही बोले ना? पर ऐसे काबर होथे जी? काबर कि वहाँ एक से कंगन रहथे ना। पैंट कंगन ला कतना समय दिखाबे जी लास्ट में? हैं? काबर कि यूनिक कंगन हरे करके। हाँ, बढ़िया। फाल में बैठा थी। अरे गंदा मत हो जाए। एड़ी के लाने दरी अभी। ये दे। ये दे, बहुत सारे हे माँ। अरे मम्मी, पानी पत दे, फिर कहीं यूज नहीं हुई। का चीज है? पानी पत। हाँ, तो पिए बर दे दीजिए। ये वाला एकदम मस्त लगिस हे नया, छोटे से टॉप्स जैसे। तो ये बटरफ्लाई ये भी भयंकर चलत हे। कैसे? तो ओकर कम बटरफ्लाई, बटरफ्लाई ले हे, तैसे लगथे। ये कौन सा वाला? यहू हर वहीच। एप्पल। 135 रुपये खरीदे। एप्पल वाला भी है संगवारी हो। हाँ, ठीक है। संगवारी हो, हमारे वैभव बेटा भी सो के उठ गए। वह दे, ये तो सामान मन ला देखत हे, सामान जमाना है कि ना बेटा? ओ, वैभव जमाएगा? हाँ, कौन सा सामान जमाएगा? कौन सा सामान जमाएगा? ओ, पापा कहता है ऐसे। कौन सा सामान जमाएगा बेटा? आओ, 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 आओ। बाप। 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 क्या पकड़ेगा? मार्कर पकड़ेगा? ओके। तो संगवारी हो, देख सकते हो, वैभव बेटू के मस्ती चालू हो चुके हे। सो के उठ गए ना? और कैसे देखत हे, देखो, बतावत हूँ करके। आओ। पापा। कैमरा चालू करने एकदम खुश हो जाते। पापा। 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 ये दादा। पापा। नहीं ना बेटा, मत करना बेटा, टूट जाएगा बेटा, कांच का है ये। चल इसको खेलो, इसको खेलो, इसको खेलो, इसको खेलो। खेले, और जेला मन आही ना, तो इस तरह खेलते हो। ये दे, इसको खेलो। ये आतंकवादी ले जा। पूरा सामान के तहस नहस करत हे। वाह, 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 वाह। छोड़ देना बेटा। संगवारी हो, अब बिल बनाना इम्पॉसिबल है। काबर के देख सकते हो कैसे वैभव बेटू चढ़ाई चालू कर दे है। ए पापा, तू इधर आ, बैठ। हाँ, और डब्बा वाला खेलिए। देख सकते हो, कुछ ऐसने हाल दिखत हे हमर घर के बेटा। तो संगवारी हो, देख सकते हो, हंडरी वाले आए हैं हमर घर में। वैभव बेटू कितना ज्यादा मौज है। एक दे, एक दे। अरे क्लेचर तोड़ दी, क्लेचर तोड़ दी वो। दे बेटा, दे इसको, इसको दे। फैंसी सामान वाला है जी, फैंसी सामान बेचत हे। कैसे पंखाओं के गए, टिप टिप पिन है। वहाँ कर ना, लेटे नहीं जाना कहूँ। क्या रुपया के का? मैं जाके बोला थे। कितने का है बाबू? ये कितने का है? ये कितने का है बेटा? हाँ, ये हिमालय का। कितने का है? खाने का नहीं है बेटा। हाँ, नहीं खाते, नहीं खाते। तो संगवारी हो, अभी दिखाऊँ, देखो ट्रांसपेरेंट कंगन, एकदम यूनिक, एकदम जबरदस्त। और एक ही बार में पसंद आइस हे, और अभी तक ऐसने कंगन, भले मल्टी वगैरह वगैरह हमन अब्बड़ अकन कंगन देखे रहे, पर ऐसना कंगन नहीं देखे रहे भाई। ये न्यू में आया है। एकदम न्यू में है ये, देखो ये कंगन। बीच में संगवारी हो खाली दिखत ना, लेकिन एमा भी कांच है। ये कांच हरे है ना, ये खाली नहीं है, ये कांच हरे। जब हमन देखे ना डिब्बा में, तो हमला भी लगिस कि ये खाली है, तब फिर दुकान वाला बोलथे, "नहीं, ये कांच हरे," ऐसे करके। देखो कितना प्यारा से कर पीस, एकदम मस्त। नहीं ना, अतिक महंगा कंगन है मोर बाप। तो एला सिर्फ दू डब्बा ले ले हन, काबर कि एक ठन साइज में एक ही ठन पीस रथे। अगर कोई ला मतलब पसंद आ जी तो फिर बेचारी नहीं ले पाएगा, सिर्फ दू जोड़ी ला हन, मतलब दू डब्बा ना जी। एकदम मस्त दिखत ना। ए जी, मैं कितना पतली हो गया हूँ जी। ये देख ना, दो चार के मोर में कंगन लगथे ते आर पार हो जाथे। दो दो के लगी अब तोर में कंगन। कसम से इतना तो हाजी नहीं थे। अब कहाँ पतली हो गई आखिरी में। लल्ला, तेरे को कहाँ आओ, कहाँ से मिल गए रे? मैं जानू कहाँ कहाँ धर धर के आवत हे। वो दो देख खाना हूँ इसको। संगवारी हो, ले चल। डोम सके हम स्केल में बैठे हैं। संगवारी मन ला कुछ दिखावे। बता ना, का दिखाना? हो तो ये सब ऐसी ऐसी संगवारी हो, ये सब कंगन ऐसी जो पहले वाले रहिस ना, वही उस टाइप के ला दे हैं करके। बस नया है। ये सब वैरायटी खतम हो गई रहिस हे, ते करने ला फिर से दोबारा लाहन। और अभी तो करधन वगैरह और नहीं लाहन, जितना भी है पहले की है, ये सब मन नहीं रहिस हे करके इही मन ला लाहन अभी फिर आज। ये मन डबल सिंगल नग में आथे तो डबल नग में लाहन, ये वाले नग वाले नहीं रहिस हे करके नग वाले लाहन, ये पूरा नग ही है, है नी? ओ, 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 और ये सब में छोटे छोटे कान के पूरा। कच्चे छोड़ दूँ अजी मैं स्वेटर ला। गऊ। देखा हार सेट। संगवारी वाले हार सेट कैसे लगत, कमेंट करके जरूर बताओ। अब एकर से मन भर गे ना, ते भगत अब। लल्ला। अच्छा, क्यूटी खेलत हे। क्यूटी खेले। पर ये वाली वीडियो बस अतने तक रखा, तो वीडियो आप अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में सब्सक्राइब कर लो। फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।